भगवान की, श्री कार्तिकेय जी महाराज की। नमः पार्वती पते हर हर महादेव शंभो। ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम नारायणाय नमः, हस्तप्रचालनं तं हृदीकेशाय नमः। ओम पवित्रेश्वरसत्योषाविप्रदाः प्रसवाः उत्कुलाम्याचिग्रेरतमित्रेरसूर्यसरस्वतीरतमित्रकोदशायर्गामः कुले तच्छके रम्भः। ओम अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थान्गतोऽपि वा यः स्मरेत पुण्डरीकाक्षं सहवायाभ्यन्तरसुखे अभ्यं पवित्रं पापनाशनम् आपदां भरते नित्यं लक्ष्मीष्टिष्ठति सर्वदा चतुर्पिण्डी महामाये दिव्यतेज समन्वितं तिष्ठदेवी सिद्धामध्ये तेजो वृद्धिं पुरुषमे। गुरु दीपक का ध्यान करिए। ओम श्री गणेशाय नमो नमः। भगवान जी का ध्यान करिए सब केहू। हरे ओम स्वस्ति न इंद्र बृहस्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्ताक्षर्यो अरिष्टनेमिः स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु त्रिघटस्वा भरुतः पृथ्वीमातरः शुभं यावाना विदधे कुलकमायः अग्निर्यवामनवः सूरचक्षसो विश्वेनो देव अवसागमन्तिहं भद्रं भद्रं पशे माक्षाभुर्यै जत्राः स्थिरैरङ्गयसुष्टवाग्वन् स अस्तारोणां भिर्यसे महि देवहितं जराययु शतबिन्दुशरणो अन्तिदेव यत्रार्धचक्राझरसन्तनो नाम पुत्रासो यद्भवन्ति मानो मध्यारीरिखतारुभन्तोः अदितिरित्यौरदितिरन्तरिक्षमदितिर्धाता स पिता स पुत्रः विश्वे देव अदितिः पञ्चधर अदितिर्जातमदितिर्जनुत्वं तं पत्नीं हिरण्यवृक्षेम देवाः पुत्रै भातृभिरुतवाहिरैः नाकं विभ्राणाः सुकृतस्य लोके तृतीये पृष्ठे अभिरोचने दिवः शान्तिः रोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिः विश्वे देवाः शान्तिः ब्रह्म शान्तिः सर्वं शान्तिः शान्तिरेव शान्तिः सा वा शान्तिरेधि यतो यतः सविहसे ततो अभयं कुरु संज्ञः कुरु प्रजाभ्यो भयङ्गः अशुभ्यः सुशान्तिर्भवतु। श्रीमन्महागणाधिपते नमः। गणेश जी का ध्यान करें। श्रीमन्महागणाधिपते नमः। लक्ष्मी नारायणाभ्यां नमः। उमा माहेश्वराभ्यां नमः। वाणी हिरण्यगर्भाभ्यां नमः। शची पुरन्दराभ्यां नमः। माता पितृ चरणकमलेभ्यो नमः। इष्टदेवताभ्यो नमः। कुलदेवताभ्यो नमः। ग्रामदेवताभ्यो नमः। अस्मादेवताभ्यो नमः। वास्तुदेवताभ्यो नमः।
सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः सिद्धिबुद्धिसहिताय श्रीमन्महागणाधिपतये नमः विष्णे समन्माधवं धुम्यं धन्यपाणीशभैरवम् वन्दे वासिन्धयां गङ्गां भवानी मरणिकरितां भद्रगण्डा महाकाय कोटिशर्या सुभद्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा विनायकं गुरुर्भानो ब्रह्मदेशो महेश्वरान् सरस्वती प्रणम्यानो सर्वकामार्थसिद्धे सिद्धिबुद्धिसेताय श्रीमन्महागणाधिपतये नमः मंगलमूर्तये नमो नमः। भगवान जी क्या फूल छोड़े जाए चल पैसा चल एक पैसा ले जाइए फोटो तरह बेकार लगी करती है। पिंगल नाम के संवत्सरे सौम्यायनम सौम्यमूलः ग्रीष्म ऋतुः मासानां मासोत्तरे मासे शुभे फाल्गुन मासे शुभे कृष्णपक्षे शुभे त्रयोदश्यां चतुर्शिवरात्रि प्रतिपक्षार्थे बुधवासरा निमित्तायां शुभराश स्थिते श्रीचन्द्रे शुभराश स्थिते श्रीसूर्ये देवगुरु श्रीशेषु ग्रहेशेषु ब्राह्मणाभिशेषण विशिष्टियां सुपुर्यतितो अत्रिगुणेर्गोत्र उत्पन्नोऽहं हरिमोहन हनुमान भक्तोऽहं समस्त ग्रामवासिनः कल्याण मंगल कामना हेतवे सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखभाग् भवेत् इति कामनायाः श्री शिव बारात ग्रामे ग्रामे भ्रमण तथा शिवगणे से पंचायतन देवी देवता ध्यान पूजन संकल्पम अहम तथा पुराण पूजन अहम करिष्ये। ओम ललाग्रतो दूरमनेति देवं तदं सुप्ताक्षातकैवैति दूरङ्गमं ज्योतिनं ज्योतिरेकं तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु। गणानां गानरमणिमङ्गवामहे प्रियाणां प्रियमणिमङ्गवामहे निधीनां निधिमणिमङ्गवामहे वसो मम आहमजानि गणवाधम्मा तमजासि गणवाधम्मां तेयं श्रीकेयं पालिके नमानयति कशनः स्वसततः सुभद्रिकाः कान्तिलवासिनीम् ॐ नमस्ते सुशरतेभ्यो ये केषु मया रतः दामोदगिरे तस्मात् पदायवः। ॐ प्रभु प्राणनाथं विभुं विश्वनाथं प्रभु प्राणनाथं विभुं विश्वनाथं जगन्नाथनाथं सदानन्दभाजं भवद्भाव्यभूतेश्वरं भूतनाथं शिवः शङ्करं शम्भुनि साधनीते गलेरुण्डमालं तनौ सर्पजालं महाकालकालं गणेशादिबालं जटाजूटगङ्गा तरङ्गै विशालं शिवः शङ्करं शम्भुनि साननीधे मुदाकारमण्डलं
मण्डनं मण्डयन्तनं महामण्डलभूताधिकारम् अनादिहकारं महामोहमारं शिवं शङ्करं शम्भुं सागमीदे। नमस्ते सर्वेभ्यो ये के च पृथिवी मनु ये अंतरिक्षे ये दिवि तेभ्यो सर्वेभ्यो नमः। ओम भूर्भुवः स्वः ध्यानं ध्यानाते पुष्पं समर्पयामि। ओम गुरुभये वेदं सर्वं यद्भूतं यद्भाव्यं वा उतावृतशेषानो यदनेनाविरोहति एतावानश्च महिमातो जागाच पूरितः पादो अचारिता भूतानि त्रिपादस्यामृतन्दिनि। ओम सुध ओम वयः पृथिव्यां वयो ओषधीषु वयो दिव्य अन्तरिक्षो वयो धाः वयस्वतिः प्रविशः सन्तो मह्यरामा। ओम दधिग्राब्रूयकारिषणं जिश्रूरस्वरस्य वाजिनः सुरभीनो मुखाकरणत आयुर्गृहितारिहितः। कामधेनो सुमद्भूतं सुस्वादा मधुरं मधुं शर्कराय समायुक्तम् अस्नानार्थप्रतिरेतां दधिग्राब्रूयकारिषणं जिश्रूरसरसवादिनः सुरभीनो मुखाकरणतम् आयुगं गृहीतारिहितः। मधुवातारितायते मधुचरन्त सिन्धवा माधुर्निर्सन्तोषधि मदनकमुत्सो मधुमदपातिं रङ्गदां सुधबालः सर्वसुधबालो मणिबालस्तरहस्तिनाः श्वेतः श्वेताक्षोरुदस्ते रुद्राय पशुपतये